पाण मोखण, सुठो कमु करणु, ऑफिसर रहंदे हिन रिश्वतखोरी रोकण में चङो पाण मोखियो आहे। पाणी फेरे छॾणु, बेकार करे छॾणु या मुल्ह घटाए छॾणु। मूं केतिरे प्यार ऐं महिनत सां खाधो रधियो हो, पर तूं आएं ई कोन, तो त मुंहिंजी महिनत ते ई पाणी फेरे छॾियो। पाणी पाणी थियणु, शर्मिंदो थियणु, सुरेश खे जॾहिं ॼाण पई त हुन जी चोरी ज़ाहिर थी पई आहे त हू पाणी पाणी थी वियो। पाणी कछणु, आज़माइणु या अंदाज़ो लॻाइणु। दरियाह जो पाणी कछणु सवलो आहे, पर इंसान जे मन जो अंतु लहणु ॾुखियो आहे। पाणीअ खां कढी छॾणु, सख़्तु चेड़ाइणु, छो था वेचारे खे पाणीअ खां ॿाहिरि कढो, हीउ बि तव्हांजो दोस्त आहे। पाणी मथे खां चढ़ी वञणु, कंहिं ॻाल्हि जो ख़राबु रूप वठणु। जॾहिं पाणी मथे खां चढ़ी वियो आहे तॾहिं थो ॿुधाई, हाणे छा थो करे सघिजे। पाछे खां डिॼणु, बेहिमत या कमज़ोर हुअणु। हू पंहिंजे पाछे खां बि पियो डिॼे, सो तोखे कहिड़ी मदद कंदो। पाए खणणु, वेर रखणु या तकलीफ़ ॾियणु। तो लक्ष्मण जी का चुगली ही आहे छा जो हेतिरी तोसां पाए खई अथई। पित पधरा करणु, बुरा कम ज़ाहिर करणु। हुन खेसि धमकाईंदे चयो त जे मुंहिंजो चयो न मञींदे त सभिनी जे साम्हूं तुंहिंजा पित पधरा करे छॾींदुसि। पितो साड़े छॾणु, सख़्तु सदमो पहुचाइणु। तो जेको अॼु ग़लति कमु कयो आहे उन हणी मुंहिंजो पितो ई साड़े छॾियो आहे। पिड़ु कढी बीहणु, न मञणु, होलीअ में रंगनि सां रांदि करण खां कमला पिड़ु कढी बीह रही। पिरतो ॾेखारणु, नतीजो साम्हूं ॾेखारणु। जॾहिं हथनि ते पिरतो ॾिठई तॾहिं वञी विश्वास थियुसि। पिंड पहण थियणु, चुरण जी हिमथ न हुअणु। जॾहिं दीपक देर सां घर मोटियो त पीउ खे गुस्से में ॾिसी दर वटी पिंड पहण थी बीह रहियो। पिंकियूं खाइणु, झूटा खाइणु, ऑफिस जो चपरासी जॾहिं ॾिस कुर्सीअ ते वेठो पिंकियूं पियो खाईंदो आहे। प्यालो भरिजी अचणु, हयाती पूरी थियणु। कल्ह राति बसरमल गुज़ारे वियो, वीचारे जे हयातीअ जो प्यालो भरिजी वियो हो। पींघो लुॾणु, औलाद थियणु। साईं तुंहिंजी बि ज़रूरु ॿुधंदो, तुंहिंजे घर बि पींघो लुॾंदो। पुठि ॾियणु, मुक़ाबिलो न करे भॼी वञणु। सचो सिपाही लड़ाईअ जे मैदान में कॾहिं पुठि कोन ॾींदो आहे। पुठि वराए ॾिसणु, पंहिंजे आईंदे बाबति ॼाणणु। कंहिं पंहिंजी पुठि वराए ॾिठी कान्हे त सुभाणे हुन जी कहिड़ी हालत हूंदी। पुठियां पवणु, पीछो करणु। कमल जेको बि कमु शुरू कंदो आहे उन जे पुठियां पइजी कीअं बि पूरो कंदो आहे। पुठीअ ते हथु रखणु, हिमथ ॾियणु। वॾनि द्वारा नंढनि जे पुठीअ ते हथु रखण सां नंढनि जी हिमथ वधंदी आहे। पुठी ठपणु, हिमथाइणु। उस्ताद जे पुठी ठपण सां शागिर्दनि में अॻिते वधण जो उत्साह पैदा थींदो आहे। पुठी ॾेखारणु, फर्ज़ खां मुंहुं मोड़णु। हू सदाईं देश शेवा जूं ॻाल्हियूं कंदो हो, पर आंदोलन वक़्तु पुठी ॾेखारे हलियो वियो। पुठीअ में छुरो हणणु, विश्वासघात करणु। हुन धीरे धीरे सभु कुझु पंहिंजे नाले करे दोस्त जे पुठीअ में छुरो हयो आहे। पुछ लटकाइणु, चापलूसी करणु। उथी पाण ते भाड़, पुछ लटकाइण मां कुझु न मिलंदुइ। पुछ पाए भॼणु, मुक़ाबिलो न करे भॼी वञणु। गोपाल जो कूड़ जॾहिं सभिनी जे अॻियां ज़ाहिर थी वियो त हू पुछ पाए उथी भॻो। पेट ते लत हणणु या पेट ते लत ॾियणु, कंहिंजो रोज़गार फुरणु। कंहिंजे पेट ते लत ॾियण सां उन जी बद दुआ मिलंदी। पेट में साहु पवणु, दिलजाए थियणु या राहत मिलणु।
जॾहिं माउ पुट खे पंहिंजुनि अखियुनि सां ठीक ठाक ॾिठो तॾहिं हुन जे पेट में साहु पियो। पेट में कुआ डोरण। सख़्तु बुख लॻण। अम्मा खाइण लाइ कुझु आहे? पेट में कुआ था डोड़नि। पेट मां घिड़ी निकिरण। अंदर जो राज़ ॼाणण। मीरा खे खिमिया जे हर क़दम जी अॻुवाट ई ख़बर हूंदी आहे। ॼण संदसि पेट मां घिड़ी निकिती आहे। पेट जो सूर लाहिण। कंहिंखे राज़ी करण। ईअं कमु थियण वारो कोन अथई। पहिरीं ऑफिसर जो पेट सूर लाहे त कमु थियई। पेट जूं ॻाल्हियूं करण। दिलि जूं ॻुझियूं ॻाल्हियूं या राज़ ॿिए खे ॿुधाइण। तूं ई त मुंहिंजो हमराज़ आहीं। पेट जूं ॻाल्हियूं तोसां न कंदसि त कंहिंसां कंदसि। पेट पइजी वञण। हिरी वञण। मालिक जी फिठ लहनत हाणे खेसि पेट पइजी वई आहे। पेट पुठीअ सां लॻण। तमामु घणो कमज़ोर थियण। घणे वक़्त खां बीमार रहण करे मीरा जो पेट ई पुठीअ सां लॻी वियो आहे। पेट भरजण। मग़रूर थियण। पेट भरियल अथसि इन करे ई अहिड़ियूं उबतियूं ॻाल्हियूं थो करे। पेट ॾियण। दिलि जी ॻाल्हि ॿुधाइण। बिना सोचे सम्झी कंहिंखे पेट ॾियण सां नुक़सान थी सघे थो। पेट कढण। राज़ कढण। घनश्याम ॾाढो पको माण्हू आहे। हिन जो पेट कढणु सवलो न आहे। पेर तपण। तरसी न सघण। अञा आयो मसां आहीं त एतिरे में पेर तपी पिया अथई जो वञा वञा पियो करीं। पेर ते पूरो हुअण। इख़लाक़ ते पको हुअण। जेको पंहिंजे पेर ते पूरो आहे उन ते केर बि आङुर खणी कोन सघंदो। पेर खुपण। टिकाउ अचण। घणा ई धंधा कयई पर कंहिं बि धंधे में हुन जा पेर नथा खुपनि। पेर घसाइण। कंहिं कम लाइ हर हर अचण। पेरनि घसाइण मां को फ़ाइदो कोन्हे। कमु थियणो हूंदो त पाण ई थींदो। पेर रखण जी जाइ न हुअण। ॾाढी सोढ़ हुअण। मोकलुनि में गाॾियुनि में एतिरी त भीड़ हूंदी आहे जो पेर रखण जी जाइ बि न हूंदी आहे। पेर धोई पीअण। तमामु घणी इज़त ॾियण। सचे माण्हूअ जा पेर धोई पीजनि त बि थोरो आहे। पेर सदोरा थियण। कंहिंजो अचणु सभाॻो थियण। तव्हांजे अचण सां असांजे घर जूं ख़ुशियूं मोटी आयूं आहिनि। हिन घर लाइ तव्हांजा पेर सदोरा आहिनि। पेर में छंछर हुअण। किथे टिकाउ न अचण। अहिड़ो त पेर में छंछर अथई जो हिकिड़ो ॾींहुं बि घर में नथो वी। पेर में पदम हुअण। क़िस्मत वारो हुअण। लॻे थो तुंहिंजे पेर में पदम आहे। जिते तो हथ रखी उते थो सोभ पाईं। पेर मलाहे मुंहं में हणण। पंहिंजनि जी गिला करण। पुट जे बुरियुनि आदतुनि जी ॻाल्हि कंहिंसां कीअं करियां। इहो त थींदो पेर मां लाहे मुंहं में हणण। पेर कढाए वञण। फिरी वञण। कंहिं कम खे पूरे करण जो अंजाम करे पेर कढाए वञण वाजिब न आहे। पेर ॼमाइण। पुख़्तो थियण। तोखे हींअर जंहिं कंपनीअ में नौकरी मिली आहे उते ई पेर ॼमाईंदे त आईंदो ठही पवंदे। पेर चुमण। आसीस वठण। तोखे त पंहिंजे भाउ जा पेर चुमण घुर्जनि जंहिं तुंहिंजा सभु ॾोह माफ़ कया आहिनि। पेरनि में मेंदी लॻल हुअण। हलण खां न टाइण। हली छो नथो? पेरनि में मेंदी लॻल अथई छा?